भाई। गौकी, एक पैसा के बेचते हे, आय? आन गांव के पटेरिन मन बेच के चल दे हे। गौकिन कहा अच्छा हे, हम लेबोन, हम लेबोन। आई ले भाटा, या धनिया पता ले। ये रामायण करथे ना ठेकेदार भैया, तो ओकर भैंसी ढिलाए होही। हाँ जी। आना रे हुमेलहू आ। मुंदेरहा लगथे चराए बर। आओ, आ हुमेलहू तोला। भैंसी घलो गोठियाथे का? शरम घलो नहीं लागे। या। आथे? हाथ रे भैंसी। तो शरम नहीं लागे? या मुंडी सिंग के हे का रे? पेट का मुंह। ए, सुताई मुंह के। ए, पराई मुंह के। ए, हड़िया मुंह के। ए, कौन खंगे हे का वो? बनाबे का वो? रोगहा नकटन, शरम घलो नहीं लागे गौकी। ए! नाक कटी, नकटी हुई। ये दाई। चेहरा लहू लहू। बतलाओ, बिनईपुर के सुर्पनखा, तेरा किसने? हाँ? ये दिल ले। दिख गया करे हे करनी ह। करनी दिखे मरनी के बेर कथे। अरे, ये चपरासी। अरे, उठना रे। एकर साहस नी चलत, तइसे लागत मोला तो। रहा सूंघ के देखथे एकर मुंह ल। ऐ चपरासी, अरे, ए रोगहा शरम घलो नी लागे गौकी। तोला शरम नी लागे? कैसे वाला करबो यार? बने बने रखे कर। ये साहब करे। ए, काय? बात ऐसा नहीं। हाँ। नहीं, एकरी चुमे से नहीं, गाल फूले फूले कस लागिस। बैठ, बैठ, बैठ। का करबे गो? हाँ। जब ले तोल देखे रहेंव बैरी। मोला? हाँ। गौ। तब ले नहीं। हाँ। मोला धुकुर। ए, ढकेल मत। मत करत हस। मैं पतरा गे हूँ। पतरा गे हस। हाँ। अब्बड़ बउरा गे हस, पतरा नहीं। ये देख तो छुरी चाकू संभाल के रख। सुन ना। तोला लागे। ए, सुन। ए, पटेली। काय? बात अइसन हे। हाँ? बड़ बेर के तोल खोजत हमें। हाय, त तुंहर एहे में ऑफिस में नवा साहब आए हे। त ओकरेच बर त आय। को? त वो भैंसी बरोबर हूँ देना था। हाय, त अब्बड़ दिन हो गे, वो नवा साहब आ रहिस हे। हाँ, हाँ। त नहीं आत रहे हूँ। हाँ, हाँ, हाँ। वो रिटायर हो गे त। हाँ, वो आहे। अउ आहे? अउ आहे। गौ। गौ। अउ सुन ना। हाँ, सुना ना। सब साहब। हैं? अगला। मैं साहब के स्थिति ल देखथंव नहीं, साहब ह नहीं, साफ जूता तोहू ल ले डरही तइसे लागथे। तोला शरम नहीं? हाँ, आहे ना साहब। हे, हाथ पारा। हाँ। ये साहब जी। क्या आ गए रे चपरासी? हाँ, पटेलिन आ गे। सब्जी वाली आ गई? हाँ, सब्जी वाले आ गए। एक काम करना, हाँ। सब्जी वाले को अंदर भेज दो। हाँ। और तू गेट से ना 20 कदम पीछे चले जाना, और जब तक मैं ना बुलाऊं ना, हाँ। तब तक नहीं आना। Get out. माने मैं आउट हो गया। आउट हो गए रे। ये पटेली, ते देखे नहीं, तभो ले साहब हमला आउट कर दिस। अच्छा बॉलिंग कर देते। हाँ, ले बुला दे जा, मैं आउट हूँ मैं। आई ले बाबू, का साग लू बाबू? क्या क्या रखी हो? जय। भाटा हे, मिर्चा हे, धनिया, टमाटर, बंगाला, पताल, सब हे बाबू। मामूली आदमी नहीं। आई? क्या भाटा अलग, भाटा है, पताल है, बंगाला अलग अलग होता है क्या? आई? अतकी बड़बड़ाथे बाबू। हाँ, हाँ। यहाँ बड़बड़ाथे, पताल कथे। और? अउ ओकर ले बड़े बड़े रथे, तेला टमाटर कथे। ठीक है, सब्जी वाले। हाँ बाबू। अरे कहाँ सड़ी सी सब्जी को लेकर, अरे सड़ी सी सब्जी को लेकर गली गली इधर उधर घूमती रहती हो, उससे अच्छा तो यहीं रह जाओ। अई, देखत हस? आय, कोनो कहीं नहीं कहत हे के, रंग रंग के कहत हे, देख ले। सुनत हस बाबू? ये छोटे से टोकरी में तो मोर जिंदगी चलत हे बाबू। अउ देख तो कोनो नहीं कहत हे के, रंग रंग के कहत हे बाबू। इही ले तो रामायण में कहे गए बाबू। क्या कहे? अई पर नारी परनी छुरी मत लगाओ अंग। पर नारी परनी छुरी मत लगाओ अंग। रावण के 10 शीश कटे पर। अरे, ये तो रामायण की बात हुई ना। हाँ बाबू। एक बात बताओ, तुम्हारे नाम क्या है? मोर नाम ला कहे बाबू? हाँ, हाँ। मोर तो रेखा नाम हे बाबू। रेखा, एक बात बताओ, ये रामायण की बात है। हाँ बाबू। लेकिन इस दुनिया में अभी कलयुग की बात में क्या है मालूम? का हे बाबू? अरे सूत उठ चारी करे, सूत उठ चारी करे रेखा, और पर द्वारी जाए, पर नारी से प्रेम करे तो सीधे बैकुंठ हो जाए। संगवारी हो, अरे वीडियो देखने से आँख खराब होता है, अरे वीडियो देखने से आँख खराब होता है। ये टूरी, ये टूरा ल देख के मेरा दिमाग खराब होता है। गौकी केहे ल बने घलो कहाथे या। आय, या बिहानिया हो, 1 रुपया के नहीं बेचे हो। आय, अउ मार रही जाहूँ नहीं, हर रोड के पैसा त आय वो। पछताबे। यार रोड के पैसा। पछताबे, पछताबे। रही जाऊं। आय? सही में? अरे हामी झन भर बेटा, हामी झन भर। मोसी ले ना, खराब होथे। रही जा, रही जा, कहत हस। अउ कोई वो छोड़ दिही नी, त तोर बाबू बन जाहूं मैं। आजकल मौसी दाई खराब रथे कथव त मानबे नहीं करा। सुना पटेल बाबू, शीशी भरी शराब की पटेल बाबू। हाँ, बोलो। शीशी भरी शराब की पत्थर से तोड़ी नहीं जाती, और तुम जैसे लड़का को देखकर ना छोड़ी नहीं जाती। शीशी भरी शराब को पत्थर से तोड़ी नहीं जाती रेखा। हाँ बाबू। शीशी भरी शराब को पत्थर से तोड़ी नहीं जाती रेखा, और तुम जैसे लड़के मिल गए। अरे फूल है गुलाब को सुगंध लिया करो, संगवारी हो, फूल है गुलाब के सुगंध लिया करो। ए पटेलिन, पटेल को छोड़कर हमसे मिला करो। रेखा। बाबू। अरे फिल्मी दुनिया में तो रेखा और अमिताभ की जोड़ी कभी नहीं छूटी, तो इस दुनिया में भीषम और रेखा की जोड़ी कैसे छूट सकती है रेखा? अरे तो नदी में नहा ले, संगम चलेंगे रेखा। हाँ बाबू। और तू दिल में फिकर ना करना, हम और तुम इस दुनिया में रेखा जिंदगी भर मिले। सुने बाबू। बोलो। शीशी भरी शराब की पत्थर से तोड़ दूं। शीशी भरी शराब की पटेल बाबू। बोलो। और पत्थर से तोड़ दूं। और आपकी याद में ना खाना पीना छोड़। सच्ची बोल रहे हो? हाँ। ठीक है, सुनाओ। सुने बाबू। बोलो। आई मोरे मिला दे। अच्छा। ए बाबू। बोलो ना रेखा। आई मोला। वाह, वाह, वाह। अपन तैं बना। हट। मोहिरा। छोड़ यार। मोरा मन ला मिला के मोला अपन तैं बना दे। ओ मोर मन ला, हाय हाय पगली, ओ मोर मन ला, मोर मन ला मिला के मोला अपन तैं बना दे। ए बाबू। बोलो रेखा। गाँव भारी म दिक्कत बइहा, जाहूँ, जाहूँ। कहीं मोर जहुरिया, कहीं मोर जहुरिया। गाँव भर म दिक्कत राजा, कहीं मोर जहुरिया। गाँव भर म दिक्कत राजा, कहीं मोर जहुरिया, कहीं मोर जहुरिया। यो, खवाले नगीना, जिंदगी भर छोड़ा नहीं, खवाले नगीना, खवाले नगीना। ए बाबू। बोलो। आई मोरे मन ला मिला मिला के। मोला अपन तैं बना। रेखा। हाँ बाबू। अरे चलो घूमने चलते हैं यार भिलाई। हाँ। अरे ओ चपरासी। ए, जी साहब, बोली नहीं फूटत हे। हम मेम साहब के साथ भिलाई जाएंगे, क्योंकि जब नए नए शादी होता है ना, जी, जी, किसी भाई या बहन की, हाँ। तो हनीमून के लिए कहाँ कहाँ नहीं जाते रे? जाते हैं ना। है ना, गुवाहाटी जाते हैं और कहाँ कहाँ जाते हैं? हाँ, कश्मीर। अरे आज हम लोगों की भी एक समझ लो कि हम लोगों को भी शादी हुआ है। हाँ। तो मिही बरतिया, मिही हम ढेढ़ा। ढेढ़ा। तो हम लोग भिलाई नहीं जा सकते हैं क्या? वो तो सही बात है। तो मेम साहब के साथ, हाँ, एक बात और, आज के बाद, हाँ, ये सब्जी वाली को क्या बोलोगे रे? वाह, ये तो, ये अरे पटेलिन। हाँ, पटेलिन है। आज के बाद ना, हरामखोर। जी। मेम साहब बोलना उसको। जी साहब। मुझे बाबू बोलते हो ना? हाँ, हाँ। उसको मेम साहब बोलना। जी साहब। और हम दोनों आज भिलाई जा रहे हैं। हाँ, हाँ। अगर ऑफिस में कोई आए बड़े वाले अफसर, हाँ। अधिकारी, हाँ, हाँ, हाँ। साहब कहाँ गए करके बोले ना, पूछे तो कह देना साहब साइड पे गए। हनीमून में, हनीमून में। हनीमून में नहीं, हाँ। साइड पे गए करके बोलना। जी साहब। ठीक है। हाँ, हाँ। आई चल गिंजरिया। और एक बात है चपरासी। जी। इस दुनिया में मेरा कोई नहीं है। कैसे कहे साहब? इस दुनिया में मेरा कोई नहीं है। लगथे हमर साहब भुड़ुल उपजे हे, भुड़ुल। अरे पहले था। अच्छा, अच्छा। लेकिन अब नहीं है। हाँ, समझ में आ गए। अगर कोई आए, हाँ। मेरे पहचान का है, मेरा वो रिश्ता है, ये रिश्ता है करके, जी, जी। तो सीधा उसको बोल देना, अभी पटेल बाबू नहीं है। हाँ। बाद में आकर मिल लेना। हाँ, और हाँ। बैठने के लिए उसे कुर्सी क्या, चटाई भी मत देना। जी साहब। अरे पानी मांगे तो गिलास को मत दिखाना खाली। जी साहब। ठीक है, हम लोग जा रहे हैं। Yes, yes. आई चल गिंजरिया ओ बाबू। सुपेला जाएंगे? सुपेला के बाजार ले। चल किंजर आबो संगी, चल किंजर आबो संगी, सुपेला के बाजार ले। चल किंजर आबो संगी, सुपेला के बाजार, चल किंजर आबो। चल किंजर आबो संगी, सुपेला के बाजार, चल किंजर आबो। चल किंजर आबो संगी, सुपेला के बाजार, चल। हम दोनों भाई एक साथ नौकरी में निकले हन। छोटे भाई कभू ये नहीं सोचिस, चल तो बड़े भाई से मिल के आ जाथों। आखिर वो मोर छोटे भाई हे, मोरो फर्ज बनथे, चल के देखना चाहिए। मोर छत्तीसगढ़ के माटी, जेकर जबर हावे छाती, जेला कहिथे वो दाई, जेला कहिथे गा भैया, छत्तीसगढ़ महतारी। जेला कहिथे वो दाई, जी, हुलसी कथे, तुलसी कथे जी। हाय? हाय, ते जानथस जी? तोरे इहाँ के हरे का जी? बिचारी 20 रुपया के पुरस्कार दिस हे। हमर पार्टी कोती से बहुत बहुत धन्यवाद। काबर हमरे नतनीन हरे वो। चल भैया। ये हरे सिंचाई विभाग के ऑफिस। आवाज दे के देखना चाहिए, कोई ना कोई चपरासी तो जरूर होही। अरे चपरासी! अरे कोन हे बे? अरे बाहर निकल के बात कर। जय राम। जय राम जी की। चपरासी, भाई। तोर साहब हे का? अपन पास टाइम नहीं है। तोर पास में समय नहीं है। समय नहीं है। सही बात है संगवारी हो, आजकल के जमाना पैसा के जमाना है। कोई भी ऑफिस में जाबे, चपरासी ला चाय पिए बर 10-20 रुपया के नोट थमा दे, बड़े से बड़े काम सस्ता से निपटथे। आजमा के देखथंव बेटा। ए चपरासी, ओए। चाय पिए बर ते पैसा रख ले भैया। हाँ। चाय नाश्ता के लिए। और तोर साहब कहाँ गए हैं, ओकर बारे में जानकारी बता देते। एकदम बड़ जनी नोट दे 500 रुपया के। जा बेटा, तोर काम हो गे। मोर काम हो गे? हाँ। तोर काम बाकी है बेटा। कैसे? शायद ते नहीं जानत होबे। हाँ, हाँ, नहीं जानत। जौन तोर साहब है ना, हाँ, हाँ। ओकर बड़े भाई हों। अरे बाप रे। एक दरखास्त बना के, हाँ, हाँ। अगर तोर साहब के पास में पेश करहूँ, हाँ। तो आज जोन चपरासी के पद में, हाँ, हाँ, हाँ। एक कार्यालय में ते नौकरी करत हस ना, हाँ, हाँ, हाँ। काली कोई होटल में जाके, अरे बाप रे। कप प्लेट धोवत नजर आबे बेटा। देखे, अब मोला के मोर साहब ह, अरे, इस दुनिया में मेरा कोई नहीं। रोगहा सुताई मुंह काल हे, मोला चमकावत हे। दो कौड़ी के चपरासी औकात में बात करे कर। कहाँ गए तोर साहब? ले हमला का करना है, साइट पे गए। साइट पे गए ना? हाँ। जैसने तोर साहब ऑफिस में आही, हाँ, हाँ। बता देबे तोर बड़े भाई तोर से मिले। मैं बता दूं मोला का करना है। चल ठीक है। ले। अरे अंडा भट्टी में पिए लगथे न यार। चपरासी। ए, जी साहब। सब बात ठीक है? सब बात ठीक है। सब मजे में? सब मजे में, लेकिन एक बात है साहब। कौन सी बात है? बताए ले लगी। बताओ। वाह नहीं साहब। हाँ, हाँ। तोर बड़े भाई आए हे। हरामखोर। कौन से बड़े भाई आ जाए कर? वो तो आए ना लोग, हाँ, सूरत होत ना क्या? ओ, यही है? हाँ, हाँ। हाँ, ठीक है। गांव में रिश्ते नाते लगे रहते हैं रे चपरासी। जी, सही बात। गांव में रिश्ते नाते लगे रहते हैं। अरे, हमारा तनख्वाह कितना है? वे बंद कैसे हो जाते हैं? यहाँ से होता है। हाँ, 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 हाँ। 70,000। 70,000। और हमारा झटका कितना है रे? हाँ? झटका कितना है? झटका? 50,000। अरे इतने पैसे वाले के घर कौन नहीं आएगा रे? सही बात सर। कौन नहीं आएगा? 50 आते हैं और 50 चले जाते हैं। उसी टाइप का ना, ये अपने गांव का है, रायपुर आया रहा होगा घूमने। अरे गांव से लड़के आए तो चलो मिल लेता हूँ, और हमारे यहाँ काम करने वाले भी हैं ये, वो आए हैं। अरे दरअसल ये कौन है मालूम? हाँ, कौन? हमारे घर का है दरोगा। वाह भगवान। सही बात है साहब। हाँ, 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 और कुछ बात है? मेम साहब अंदर में होगी, अगर उसे पता लगा लो कौन से काम ऑफिस में करवाना है तो कर सकता है। दरोगा साहब आया है। ये मेम साहब, ये मेम साहब। आ जा, आ जा। काय? तोरे परत तो। काय? बात अइसन हे। हाँ। अब्बड़ दिन में दरोगा नाही। यहाँ आधा रात के बेरा आतिस या। जर जाए वो। अरे जर जाए। जर जाए का दरोगा। यह का डर्रात होही या। 35 किलो हो गया मैं। हाँ। सुनत हस? हाँ। दरोगा आहे कथे? हाँ, दरोगा आहे। त काली हे गे रहेन पिक्चर देखे बर। हाँ, हाँ। आय? हाँ। त कपड़ा मन गंदा हो गे। हाँ, सही बात है। त तरिया ल देखे तो हस का? हाँ, मैं तो यहाँ के सबो चीज ला जानत हूँ मैं। सब देख के कचवाबे। हेलो। हाँ, ए, दरोगा। का बात है चपरासी? बात अइसन हे। हाँ। ए करा। एक बेर तो आ गे हमर साहब, मेम साहब ह। अच्छा। दूसरइया आ जाही। कहाँ? पिक्चर देखे ला। पिक्चर देखे बर? हाँ। तो ओकर साथ में चल के का, मतलब टिकट कटवाना है का? या, मोला अभी तक लेगे नहीं है, एला टिकट कटाए बर लेगे। तो बात कइसन है? ओसन नो है। हाँ। ओकर लुगरा अउ साया ह मइला गे हे कांच। कपड़ा साफ करना है? हाँ। दाजी, ओए। तुम्हर ऑफिस में हाँ, हाँ। पहली बार मेहमान बन के आए हूँ भाई। सही बात। तालाब को देखे नहीं हूँ। नहीं देखे हस? बनती तो चल के बता देते। अरे एक ठन वो कोंटा में, एक ठन ये तरिया के सड़क तीर में है। चल ले आ, ले आ। आहा, ये दे, अरे पत्थरा, ये। हाँ, वो सैतान नाश हो जातिस। लुगरा कपड़ा कचवात हस ते। ये पथरा टूट जाए, लेकिन कपड़ा नहीं फटना चाहिए। ठीक है। हाँ, जल्दी काच। हेलो, ठीक। वाह भगवान, कतका बड़े उम्मीद से आज मैं अपन साहब भाई से मिले के लिए आ रहे हूँ, लेकिन वाह रे दुष्ट, आज अपन तैं बड़े भाई ल पहचाने से इनकार कर देस। तोर से भूल हो सकथे भाई, लेकिन ये तोर बड़े भाई से भूल नहीं सके। चपरासी। ओए। ले भाई। कचा गे? हाँ, ये कपड़ा साफ हो चुके हैं। ऐसा? ले जाके तोर मालकिन ले दे दे। हाँ, देख के कचवाबे के, पहले देख ले समय। धोआ है। हमें तो लूट लिया, हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, गोरी गोरी गालों ने, काले काले बालों ने। हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, गोरी गोरी गालों ने, काले काले बालों ने। ओ, लूट लिया मिलके हुस्न वालों ने, गोरी गोरी गालों ने, काले काले बालों ने, गोरी गोरी गालों ने, काले काले बालों ने, गोरी गोरी गालों ने, काले काले बालों ने। भगवान कसम, महूँ नी, अब जान डरे हँव। हमर जात जात नहीं अंडा में, हमरो बाई बर लेबो एक ठन इसने। भगवान कसम। ए, मेम साहब, ए, मेम साहब। ए, बने काचे हे। देख लेना। ओए। हाँ। हाँ, हाँ। बड़ा कन काचे हो। अरे दाई, हाँ, हाँ, हाँ। ये दाई, ये खाइस रोगहा। ला, हाथ रे, पराठा। तावा में माड़े माड़े करिया गे वो। हाँ, दरोगा कपड़ा काचे बेचारा हे, भूख मरत होही। ए दरोगा। का बात हे चपरासी? ए भूख लागत होही जी। हाँ भाई, बहुत जम से भूख लगे। ये पराठा ल 3 दिन होगे रांधे। हाँ। मेम साहब, करिया कुकुर नी खाइस, तब ले वापस लान डरेन हमन। अच्छा। ता तोला भूख लागत होही त खा ले। अब एक लोटा पानी पीबे, दन्ना जाही पेट ह। चपरासी। हाँ। जोन पराठा रोटी ले। हाँ, हाँ। करिया कुकुर नी खाय। नी खाइस। ओ रोटी ला तोर मालकिन मोर ले भेजे हे। नहीं, भूख मरत हवे तब के बात हे वो। वाह भगवान। मैं तो समझत रहेंव। हाँ, हाँ। कि मोर छोटे भाई से भूल हो सकथे। हाँ। लेकिन नहीं, वाह रे दुष्ट, हाँ रे। आज पइसा के घमंड में आके, हाँ, हाँ। आज अपन वो बड़े भाई ले तैं भूल गेस। अरे बाप रे। जोन बड़े भाई हाँ। बाँह में लेके खिलाय हे, हाँ, हाँ। उंगली पकड़ के चले बर सिखाय हे, आज वो खून के रिश्ता ले तैं भूल गेस। अरे बाप रे। तोर से भूल हो सकथे भाई, लेकिन ये तोर बड़े भाई से भूल नहीं हो सके। हाँ। ये बात अगर घर में जाके बाबूजी ले बताहूं तो बाबूजी के दिल में का गुजरही भगवान। नहीं, इही ला तो कहे जाथे, सीप से मोती निकला, सीप से मोती निकला, मोदी से नगीना। बाप तो अच्छा है मगर भाई निकला कमीना, भाई निकला कमीना। चपरासी। ओए। ले भाई। हाँ। ए रोटी ला ले जाके। हाँ, हाँ। तोर मालकिन ले दे देबे भाई। हाँ, हाँ। ए रोटी तोर मालकिन ले मुबारक होही। हाँ। सच बात तो ए हे चपरासी। का बात हे? जोन तोर साहब हे ना? हाँ। ओकर बड़े भाई हंव। अरे बाप रे। मास्टरी के नौकरी करथंव भाई। हाँ। कोनो प्रकार से गलती होही। हाँ, हाँ। तो ये गलती ला नहीं। क्षमा चाहत हंव भाई। नहीं गुरुजी, मैं ऑफिस के मैं छोटे से चपरासी हंव गुरुजी, मैं तोर अतका बड़े हंव गुरुजी, लेकिन मोर साहब के आदेश के पालन करत हंव गुरुजी, मोला क्षमा करबे गुरुजी। चपरासी। हाँ। तोर से भूल नहीं हो सके भाई। हाँ। तोर साहब तोला जइसे आदेश करत हे, हाँ गुरुजी। ओकर आदेश के तैं पालन करत हस। हाँ। ठीक हे चपरासी, मैं जात हंव। हाँ। अरे ओ चपरासी। जी साहब। हम लोग ना, हाँ। आज दुर्ग जा रहे हैं घूमने के लिए। जी। कोई अगर आए ना, हाँ, हाँ। तो बोल देना साहब साइड पे गया करके। जी साहब। और गांव तरफ से अगर कोई आता है बेवकूफ जैसे आदमी, हाँ, हाँ। तो उसको ना, हाँ। बैठने के लिए एक चटाई भी मत देना। जी साहब। चलो मेम साहब, चलते हैं। हाँ।